जौन दहेज व्यवस्था हो गई बा, हाँ सब लोग कहता कि दहेज लेना और देना अपराध है न, बाकी लेवल और देवल केहू छोड़त नहीं खे ना कहे के सबे के वो कहता। हाँ बाकी हम देखता नहीं कि नीमन नीमन लड़की पढ़ल लिखल लोग हाँ अब पैसा के चलते बढ़िया लड़का से बढ़िया घर में विवाह नहीं खो। हमार आंखों देखी हो हमने के सोचा नहीं नो कि हमने के अंग्रेज से आजाद बनी, अंग्रेज से आजाद नहीं की ना बुझी कि आजाद भइला के बाद भी हमने के गुलाम बानी ऐसे कहे के बाद तो पहिले सता के भागो अरे गोर के पहिले सता के भागल गोर के अंग्रेज रे तो पहिले सता के भागो अरे गोर के आजकल सतावत बाटे तीन को दहेज आजकल सतावत बाटे तीन को पहिले सता के भागल पहिले सता के भागल पहिले सता के भागल गोरका अंग्रेज रे आजकल सतावत बाटे तिलक नहीं समय हो गई बा केहू चाहत ए बाबा तने बबुआ लो भाव शांति आज केहू जाता शादी करे खातिर नु हाँ तो लड़का लोग कहता कि देखी हमरा हम कुछ ना मांगो ना हमरा कुछ ना चाहिए ना लड़का से पूछ ली लड़का जौन कह सुनका जो कौन व्यवस्था हो जाए जौन चलत वह दे दी जौन चलत वह दे दी अरे तो तू छोड़लो कहाँ लड़का के पूरा कहिए दिया जौन चलत तारा के दिया जाओ तो तू छोड़लो कहाँ लड़का वाला भी लोग जाता लड़की लड़का लोग का कहता रे का लड़का वाला लोग कहता रे चेक बा लड़की वाला कहता बेटी हमार नेक लड़की वाला कहता बबुनी हमार नेक हटना तो है जो सुन के हटना तो है सुन के फाटेला करेज रे हटना तो है जो सुन के हटना तो है जो सुन के आजकल सतावत बात तिलक दहेज
आज के हमार कार्यक्रम के एगो संदेश बा। आप सब जितना बबुआ लोग बा लोग भैया बा लोग बहन बारी हमरा से जे सीनियर बारी दीदी लोग बारी सब लोग हर बात पर गौर करी। पढ़ाई करो तनी तो ईमानदारी से पढ़ाई करो। ईमानदारी का है? ईमानदारी एक अच्छी नीति है। ऑनेस्टी इज द बेस्ट पॉलिसी। का है? कोई भी काम होला वो में ईमानदारी रही नु और पिताजी और माताजी साथ नाहियो दे आ ईमानदारी से पढ़ाई करम तरा और भगवान साथ दे। जय हो। भगवान केहू के न केहू के भेज दे कि जाऊ पढ़े के ओकरा मन बा तनी सहयोग कर दे तो पढ़े लागे। ऐसे को तनी देखी स्वाभिमान में अभिमान में तनी मुनि अंतर बा। स्वाभिमान में अभिमान में तनी मुनि अंतर बा। आप जितना भी पढ़ाई कीजिए अच्छे ढंग से कीजिए और सोचिए कि मैं एक अच्छा विद्यार्थी हूँ। अपने को अपनी मत समझिए कि हम कमजोर बनी ना। मैं एक अच्छा विद्यार्थी हूँ और अभिमान कभी मत कीजिएगा कि मैं सबसे अच्छा विद्यार्थी हूँ।